जय जोहार संगवारी हो, आप मन कैसे हो, कमेंट में जरूर बताओ। और आज मैं जावत हूँ खेत, 1 किलोमीटर ही दूर है नानापुर तरफ। तो आप मन हमर खेत के नज़ारा जरूर देखो, तो आप मन बने रहो संगवारी। फाइनली मैं पहुँच चुकी हूँ, देख सकते हो आप मन ह। एकर ओ पार भी खेत हे, आप मन ला आगे चल के दिखाहूँ। तो संगवारी हो, देख सकत हो, ये नेक्स्ट वाला हे खेत हरे, मतलब लगभग तीन ठन खेत हे नौटों तरफ और गांव तरफ अउ हे। संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस? अगर अच्छा लगिस हे तो लाइक सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। तो मिलते हैं आप मन से नेक्स्ट वीडियो में।